स्वनिगलय् वर्षा व सःकालया द्यःया रूपय् नालातःगु प्यम्ह करुणामय द्यः विराजमान जुयाच्वंगु दु। थथे स्वनिगलय् विराजमान जुयाच्वंगु करुणामयत नालाया सृष्टिकान्त लोकेश्वर, येँया जनबाद्यः, यलया बुंगद्यः, शोभाया आनन्दीनाथ लोकेश्वर खः। थ्व प्यम्ह करुणामय द्यःया दच्छियंक थीथी कथंया थःगु हे बिस्कं बिस्कं कथंया गतिविधि लिसे जात्रात जुइ। थ्व हे झ्वलय् वंगु मंगलबार चौलात्व द्वितीया खुन्हु किपू नगरपालिका 2 न्ह्यः लाःगु शोभाया आनन्दीनाथ करुणामयया न्हवं जूगु दु। दँय्‌दसं चौलात्व शुक्ल अष्टमीया दिं खुन्हु जात्रा जुइगु न्ह्यः थथे न्हवं याइगु खः। थथे न्हवं यायेगु निंतिं च्वबा द्यःयात क्वापाःछेँनं पिहां बिज्याकाः न्हवं दबुलिइ तयाः पञ्चामृतं जाःगु कलशं न्हवं यायेगु याइ। थथे न्हवं याःगु स्वयेगु निंतिं म्वःम्वः भक्तजनत बाजागाजा सहित उपस्थिति दुगु खः। थथे न्हवं यायेगु निंतिं यलया थसिइ च्वंपिं प्यम्ह नेमकुलतय्गु अनिवार्य उपस्थिति दयेमाः। जिमि ज्या धिबा, अन गुरुजुया ज्या सिधल कि, पुरोहितया ज्या सिधल कि, अन चाहिँ द्यःयागु जीवन्यास। व जीवन्यासत चाहिँ अन ब्रह्मकुण्ड दु, उइत कलश नं धाइ, ब्रह्मकुण्ड धाइ। उकी सदाया ज्या जुइ। अले उकी सदाया सिधल कि द्यःया तिसा लिकयाः, अन मेगु चाहिँ फुक्क अथे यानाः द्यःया आसन चाहिँ द्यःयात बुयाः अन पिने हयाः उकी, अन पिने अन खः तयातःगु दइ, व खतय् द्यःयात उकी तयेगु। अले अन कुबिया यंकाः अन न्हवं दबू नापं तुं लिक्कसं अन दिकी जुइ। अन दिकाः द्यःयात बुया यंकाः दबुलिइ तयाः अन न्हवंया ज्या जुइ। न्हवंया ज्या, न्हवं धाइ, झीसं न्हवं धाइ, खय् भासं उइत महास्नान, देव महास्नान धाइ। अन ज्या जुइ का। थथे न्हवं क्वचाय्के धुंकाः च्वबाद्यःयात नं मेमेपिं करुणामय द्यःतय्गु थें दशकर्म खंकेगु ज्या जुइसा अनं लिपा चैत्र शुक्ल अष्टमी खुन्हु जात्रा यायेगु याइ।